कहाँ बिया रहता नहीं फोन लगा के पूछी तो रुक जा लगा मेरा फोन। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है। अरे दादा ई बड़ा बता भाई कहेले कि केहू से बतियेबे ना करीला एकर व्यस्त काहे बता लागत कि खबर हम दिक्कत बा कोनो से बतियावतिया जरूर बतियावतिया रुका रुका एकर हम अभी एकर क्लास लेतनी रुक जा। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है। ये कृपया दादा कहाँ प्रतीक्षा व्यस्त करें ये मर्द लेके या कुछ बता समय पश्चात प्रयास करें। The अभी से person व्यस्त you have देखो called कॉल is speaking to someone else. You can wait or call again later. मर्द लेके आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी अच्छा एक दूसरे खबर कॉल लेता पर व्यस्त है। खबर लेता नहीं व्यस्त बताओ तो खाली फोन प्रतीक्षा नहीं करें। मेरा फोन करो तो हेलो। हाँ हेलो अच्छा बताओ तू कब से तोरा फोन लगावत तनी तोर बिजी का है मोबाइल बता क्या करिए का करी तू कहल कि कतहु बतियेबे ना करी ना तोर मोबाइल काहे बिजी बताओ रे भैया के फोन आई रहा। भैया के फोन आई रहे हम तोर कौन समझता नहीं तिरिया छही तर कि तोर भैया काई रहे कि दोसर का सैया काई रहे समझ जो के तोरा ये ते कर तोरा हनी अपन कहनी कि हम ना बतियाई काम के से बतियेबे ना करो ना बतियाई। हां अच्छा एगो बात सुन का सुनाई एबरा गाछी में आओ काम बा तोरा से कौन काम हो गइल काम बताबे ना बोलावत तनी काम रहेला तबे बोलेबे करी ना नहीं त तरी थोड़ी ना मरत हनी कि जिया तनी कि का करतनी से थोड़ी ना चिंता हो गई। हां तो तोर बिजी हरदेसी मोबाइले बताई त हम तोरा भी का फोन करी तीन है फोन कइनी दादी में से बतिया देन तना दादी में से बतियाई हमारा नहीं के काम हम नहीं दादी रौदा से ना बतियाई दादी माई से हम बतियावत तनी तू बतियाव तबे दादा बाबू से दूसरा का काहे त रौदा कहतनी कि मतलब है ना कि हम कुछ करियो से का मतलबे नहीं के तोरा हम कब कहने का मतलब नहीं के हैं ना मतलब है कि का नंबर ब्लॉक करके रखतनी है एते करतनी ब्लॉक के हां त हमरा से बतियाए के तोरा दिन में तो दूसर का यार से बतियाव तोरा कहते के ब्लॉक बा हमर नंबर ब्लॉक बा कि तोरा बतियावे के मन नहीं के हमरा बतिया के मन ना रही त इतना दिन से फोन करतनी या नंबर ब्लॉक कर देता हां बाड़ा भई बा सीती सबतरी के तू हमरा ई फोन खूब करत रहू देखनी ना के 10 दिन में कॉल फोन कइलू है जब से हमरा कहनी है नहीं त रौले तो दूध के धोल बनी ना दूध के धो नहीं बतियावा दादी माई से दुनिया में ठीक कहल बा कि दादा लड़किन के भरोसा ना करे के चाहिए 100 में से 90 के धोखा देवेली सही के सरिया गाना गले बा कि लड़की भी ना प्यार का सीरियस लेती है 100 में से 90 को धोखा देती है तू तो बड़ा खराब आदमी बड़ा रौला नहीं बतियावत का हम हमार बीजी कभी देखले बड़े मोबाइल आ तो बीजी भी पकड़ा गेल तो का हमार तो पहले ना बताओ आपसे बतियावत रही त ना बताओत रहे नहीं की बतियाओ तो बताओ तो बताओ हां आई दादा बिना बतियाइले बीजी बताई रे बता अच्छा छोड़ ऊपर बात छोड़ आओ तू एबार बगीचा में आओ तोरा काम बड़ुए हम ना आई जब रोज मतलब नहीं के तो हमरा का करे हम कहनी है के मतलब नहीं है तोरा से कि तू कहत है के मतलब नहीं है मतलब रही तो फोन आदमी ना करतन का एबरा याद करन कि फोन करे तोर से कहत है कि 3 हाली फोन करनी है बिजी बताओ तोरा मोबाइल चल ठीक बाबू हम आवत हां जल्दी आओ शाम के बेरा भइल देख ले जल्दी आओ ठीक बा को के बोला के आइबो ना कल ना के ज्यादा की धोखा दी हमरा के एहू बेरा का दो के जने काहे के बोले लसे एकदम सनकी होवे के जने के ना के देख ली रहती है कनी तो हे जा तोरा के कहनी आ रुके के हे जा रास्ता चलो रास्ता पर चल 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 घर तनी चल सदा जी के देख ली चली चल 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 तोरा खातिर गुलाब के फूल धइले बनी एगो हौलो को धइले बनी चल खाना रहती है कि आई जरूरी रहला के उगाई तो आए कोनो ना देखी चल ना तू चल बहुते बड़ी तोर जी बतावता काहे कहते इतना राती खानी होनी है जी चल तोरा के नहीं एबरा करत नहीं का बोला कुछ ना कनी चल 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 हारी चल जा चल ये बैठाबो ऊपर बैठेगा तो के देख ली ए ऐसे केहू ना देखी बैठे ना जा ना नीचे बैठे नीचे बैठल आदमी हनी बैठ जा बैठ मार गेज के दूध तबड़ा बैठे होता बैठ जा बैठाए बैठाई रात दिन बतियाओ तब आई हो भैया बैठ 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 कहीं बैठ नीचे बैठा हम ना ऊपर बैठा ठीक है बैठ नीचे में बैठ सुन तनी मोबाइल दिखाओ का मोबाइल दिखाओ ना तनी ले
चल मोबाइल के लॉक खोल लौका उहे बउए पहले ही होला तब दे छोड़ खोल ली हाई का नंबर रे हैं के कर नंबर हो भैया के हो तोर भैया के हो कब का रुक रुक तोर प्रोफाइल लेके दे ये बताई ना हमारा कैसे याद आ गेला हमार कैसे अरे याद रुक आ ना तोर याद आइला हमर प्रेम से याद आइला तहार धनिया रुक गेला? अच्छा कितना प्रेम करना प्रेम अच्छा, करी ना चिंता मत कर। बात काहे ना करत तू फिकिर कर ना खाली हाई केकर फोटो है शर्ट के खिंचैले बड़े हैं केकर फोटो है फोटो रे हैं केकर फोटो है बता बता केकर फोटो शर्ट खिंचैले बड़े हई क्या वो आई रहन भैया के संग होती है तो खिचैले भाई रहनी भैया संग से फोटो शर्ट खिंचेबे तोर दिमाग फोड़ दी हैं तोर दिमाग फोड़ दी हैं कपार दुखा लगी ना गाय के मार बात पता फोड़ दे पपेलिया धके कहां कर रहा ए कहां का तो घर है कहां कर रहा कहां के लेकर रहा कहां के लेकर हां कहां के लेकर रहा कहां के लेकर बोल पेपर लेकर हो के दिन बाप के नाम नहीं की जानता बाबू ना जाए तो पति होता है कोई ऐसे कोई जगह है इधर तोरा दूध देखन जा बताते जा बुझै लो पेपर लेकर रहा बता सही से ना तो तोर है गरीब मार के चल तुम सामने छोटा बच्चा के लगा रहा ओ छोटा के लेकर रहा नाम उनका के चिन्हता नहीं चिन्हता तो बोला देबो हां बोला जल्दी फोन करके बुलाओ कर जल्दी फोन करके बुलाओ ओकरा घर कर जीवन का तो बोलो यहां नाम आवते बन बात लिया के बो रोज नौटंकी के चकले बसन लइका देखा कतना गलती कइले बा देखा एगो लइका कोई जी धइले बन जाए का करत रहला ना बाबूजी हम कुछ ना कहनी हां ना हो कन्या तो ऐसे ही आज बना ली चलो हो जा बड़ी मारी मरी है ना बाबू हम ना कुछ कहनी है देखो उहे लड़की हमरा फसावल चाहती है एकरा के लिया चल रही है देख देख ये कुल करता है बेइज्जत का करो ना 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 बाबू ते ऐसा करते भाग पहला ओकरे मोबाइल दे दियो ठीक बात है ऐसा करते जो हम समझता नहीं का बात बा चली के देखी चली देखी तो का भइल बा सही बताओ भाई का भइल बा कोनो दिक्कत बा अरे ये एगो लड़की दोनों बतियावत रहले सा का बात रह में 10 आदमी धइले बन लड़किया के एकरा बुझाइले छोड़ के भाग चलल है चली के समझ का भइल बाटे तो यार लड़का लड़की ऐसन साला ए छोड़ी जा काहे के छोड़ी जा ना ना विजय के नहीं खे गुल बन लिया आवत लिया तब अथी होई जाए के बाटे बिना पंचायत के जाए के नहीं जा का भइल बा का भइल बा देले कहि हाथ ना है देख ली ऐसे करे का भइल कहत नेनु का मजा हो देख लो का बात का बोलू बिया बिया करे ऐसे का बोल छोड़ी लो का बात बा का बात लइका ए लड़की साथे यहां बैठ के बियाह करे के फेरम बड़न बतियावत रहल हमनी देखल अगले यहां बतियावत है लइका हमार लइका रहल हां देखनी लोग हां पूछी का लइका के नाम रहला के रहला लइका बोल सच सच रौरे लगा तो रहलन छोटा का फोटो तो का ना हो यहाँ के लइकवा के निभिल ना हमारा छोटका काम चिन्ह तनी हम तो देखबे ना कनी है ना हमनी के भैया घर हमनी के रहता हम देखनी है भैया तो का हम बताइए बताओ ई लड़की भी है मान कि देखो तो हमनियों के बेदीन कैलस आ ई देखो ई समाज में का होता है ये ना तो तार लइका तो तारे के सब कोई अथी करी ये कुल काम करू लोग अब क्या करके बेइज्जती होता हम आवत रही का उहे बोलैला हो ना गोइल तो हम अभी कोनो बात ई बात ठीक बा भाई बोला फिर चलेबू अपन लइका के तू बुलाव तब ये फसिला होई का कहता बोला के फसिला बोला भैया लड़का के बोलैला ना फायदा ना ना बता माता न तर के बड़ी मार मार ले बता लड़का के का बोलावे के बा और का विचार कहता का विचार कहत ए तो बता बता दोनों के बियाह करे के विचार बा नहीं हमके बियाह नहीं के करे हां तब कहे तेरी बतिया तो अपना लइकवा के समझाई भैया हमारा ना जानकारी रहला तो रोग लोग है जो हमरा के लिए नहीं तब न हमारे जानकारी भइल हमरा का जानकारी बा कि साला लड़का का करता ना तो लड़किया के मतलब जानता नेनु बियाह शादी अभी का बा तो छोड़ी ले जाय दिले देखि लो रोग लोग के जाय दिले लड़की के हम माफी मांग कम से कम अपना लड़का के बड़ी जी बुझा भैया हमारा ना जानकारी ला हम जात नहीं भैया। अपना लड़का के डांटम अब मान ले कि अथी कइले तो हजार करे से कोनो फायदा नहीं खेनु अरे तेहू अपना घरे अब तो लड़का लड़की गलती कइला से नहीं तो बताओ ई तो बेइज्जती न बा हमरा के बियाह जगह पहुंचाई जा करना चाहिए बुझाइलो बोला तो मार देबे एक लपड़ घींच के अभी बुझाते नहीं के छोड़ो लो भैया छोड़ो हम माफी मांगता नहीं समाज ले लड़का गलती कइले बा हम ओकरा के जाई डांटम करू अपन हम समझाई डांटम ठीक नु ऐसन काम मत करी ना बुझा ना हमारा ना जानकारी लेला भैया ना तो हम लड़का के तो अब का कही हमारा का जानकारी बाकी लड़का हमारा ऐसे ऐसे करता ठीक बजाई रू अरे तेहू जोरे अकेले का उनकर बाबू जाई हम तो हम जाई हम दूसरा संगे ना जाई ना तो उ जे लिया के आई रहे ओकरा संगे छोटा गिरू लिया के जाई
ठीक बा हम लिया के चलते अब का करी अब तो साला लड़का लेके ऐसन बड़ा से कि साला समाज में बेइज्जत करवा दिया सन। नमस्कार भैया। नमस्ते भैया, हम बिंता कुमारी। नमस्कार प्रणाम, हमार नाम निभियल निराला। देखबे कोई शूटिंग चलत रहा, बुझाई लगे हमरा के लपेट के धली हलो हकीकत में। नमस्कार पूरे समाज के प्रणाम करतनी। आई लड़का लड़की के देखबे कनी है कि जात इज्जत बाप होके चाहे केहू होके समाज में इज्जत ना रही। ऐसे हम लड़कन के निवेदन करतनी कि जवन ई लोग कइल है नइखे करे के। ऐसे केकरा देता नहीं है, कोई पकड़ लेता तो अपन परिवार के चाहे कोई के बुला के छोड़वा देंगे लड़की के, काहे कि लड़कियों के इज्जत हवे। भरोसा क के लड़की आवे लिसन के ऊपर, तो ऐसे मत करी जा। बाप के देखबे कनी लोग कितना मनहानि भइला, बेइज्जत होके पड़ल, समाज में कान धके उठ बैठ करे के पड़ल हर बोले देखनी लोग। ऐसे लड़का के और लड़की के वीडियो पे ध्यान देवे के बा कि ये तरीका के काम नहीं करे के। हमरे चलते हमार बाबू के इज्जत बुरी गई, देखबे कोई नहीं है। ये बढ़िया रहला हन तब त लिया के आ गेला हन बाबू के, नहीं तो दूसरा ढेर लइका बांध जाके छोड़ के चल जाला। छोड़ के चल जाए। ये वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी, लाइक करी, कमेंट करी, कमेंट में बताई भी थोड़ा सब्सक्राइब करी या कमेंट करके बताई कि कैसन वीडियो रहला। हां आ गलती भइल होई तो करके बताई लो। वीडियो में ध्यान दी लो, मत ले हम जे कोनो वीडियो आप ये वो कॉमेडी वीडियो रहला। कॉमेडी वीडियो। नमस्कार प्रणाम।